शुरू करबले हो बाड़ू ए बची मैया के अंगना बुलबले हो बाड़ू पूजा पाठ शुरू करबले हो बाड़ू दान दक्षिणा द ढेर है न मोरीना न मोरीना पंडित जी दक्षिणा अरे पंडित जी दक्षिणा धारीना पूजा सफल मोर करीना पंडित जी दक्षिणा धारीना पूजा सफल मोर करीना हरे लीना पंडित जी दक्षिणा धारीना पूजा सफल दे दा 551 रुपया मन में खुश हो जाई हो बाबा जबूरी हाथ बावे खाली कहवा से हम ले आई हा हरी बोली दे दा 551 रुपया मन में खुश हो जाई हो बाबा जबूरी हाथ बावे खाली कहवा से हम ले आई हा 100-150 से कम आगे बढ़ी ना पंडित जी दक्षिणा अरे पंडित जी दक्षिणा धारीना पूजा सफल मोर करीना पंडित जी दक्षिणा धारीना पूजा सफल मोर करीना अरे लीना पंडित जी दक्षिणा धारीना पूजा सफल मोर करीना बिना दान दक्षिणा के पूजा रहेला